तो नमस्कार आपलोग चाइ आछे सचिन बी ब्लग्स तो आज हामी जाइ आछौं धिरबिल तो चाइ थाक सोचा नहीं दो बार चेहरों की गिरफ्त भगा मैं एक गहरी सांस लेकर सब भूला भाई जादू सा है कुछ हवा में झंझट से दूर हूँ पड़ोसी की बेटी नहीं सुनी आज जो करो जो करना नहीं डरना कुछ अभी भी सोचे क्या सोचे की दुनिया रहने दो या जाना मुझे घर नहीं इनको विचारों की है जड़ वही ये जो चमके तारे मेरे पे पूरी रात प्रकृति साथ वो जो गरीब पास नहीं हम गरीब बात में फिर भी जी चारी है अतीत की चादर ओढ़े खोया आज उन गुफाओं में है चंदा जाके पीछे चुपटा रात इन पहाड़ों के चमकता जुगनू जैसे तारे लाख इन फिजाओं में लपक के बांधा मैंने फीसा छाप छोड़े चला मुझे किस किसने क्या क्या कहा भटकता रहा मैं सिर्फ आवारा मैं एक बादल में चलता रहा गगन बरस पड़ा तो आवा नील गगन को चले कर श्वेत पवन का बहुत भाई सब केनेको लागिছে ইয়াত আহি बहुत बढ़िया लगे एकदम बहुत मजा एकदम आरो बोलर আছে ओमलेस तो या सोपेन साक ये चुपचाप আছে लास्ट আহিল না এই কারণে আৰু ইয়া সাক লাজারা পুরা পুরা একদম ফুল ইফালে পৰা উপৰ দেখা না যায় চলত পিকনিক হৈ আছে তাত তাত যাম অলপ পিছত যাই আছো তো আপোনালোক চাই থাকক ভাই জাস্ট আহি পালো মাত্ৰ আমাৰ এন্ট্ৰি হল তো এলাকাৰে ঘূৰিম অলপ সব জায়গাতে মানুহ খালি সবতে মানুহ পুৰা গাহৰি পুৰা 100 টকা বোলে এটা হলিয়ে সব কি করবে গাহৰি পুৰা Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. ধিৰবিলত আহি পুৰা মজা লাগি আছে চাওক না চাৰিওফালে মানুহ ইয়া পাছফালে নদীটো বিৰাট ডাঙৰ হয় আৰু ইয়া চাওক ইয়া পাহাৰৰ পিছফালে আৰু নদীৰ আগফালে পুৰা মজা প্লেচ হয় পিকনিক খাব আহিব ইয়াত সবে ধিৰবিলত হয় কোকৰাঝাৰ ধিৰবিলত পুৰা মজা एकदम पूरा के पूरा मजा भाई एक बार ऊपर उठी साम
এবাৰ ওপৰত যে চাম কেনেকুৱা লাগে বনাইছে